संगवारी हो, अब हमन हा जोंक नदी से खाना पीना खा के अब निकलत हन, हमन हा छाता पहाड़ जाबो थोड़ा देर में। तो अब वहाँ छाता पहाड़ के दर्शन करे के बाद फिर पचकुंडी जाबो, पचकुंडी के बाद फिर बड़े मंदिर जाबो, जय कुतुब मीनार। तो अभी हमन ओवर ब्रिज में हन जोंक नदी के, तो हमन धीरे धीरे आगे बढ़त। ये वाला हरे भाई छाता पहाड़ जाए वाला रोड, तो थोड़ा देर में हमन पहुंच जाबो। पहाड़, पर्वत, जंगल, झाड़ी के बीच में एक सुंदर सा छाता पहाड़, जहाँ बाबा गुरु घासीदास जी ने धुनी रमाए रहिस। बाबा जी ला ज्ञान के प्राप्ति होए रहिस, तो हमन वहाँ दर्शन करे बर जाथन। हम आ गए हन छाता पहाड़। तो छाता पहाड़ में तो दोपहर के समय में बहुत सन्नाटा टाइप से लगत हवय। यहाँ बहुत कम आदमी हवय, उतना ज़्यादा आदमी हमन ला तो नहीं लगत हे। तो हमन गाड़ी ला कोनो जगह रोकबो छाँय में, और छाँय में रोक के फिर दर्शन करे बर जाबो। इस साइड में लगा। बाबा गुरु घासीदास जी के रख लेना, बहुत सुंदर सुंदर फोटो हवे, गजब गजब एडवांस। हाँ, रखबो ना। जिया रानी, हाँ, जिया रानी देख, अब आ गए लाइन में जिया रानी वाला, जिया रानी। आराम से एकदम वाला ना, वीडियो बना ले। संगवारी हो, अभी अब मैं आ गे हंव छाता पहाड़। तो मैं आ गे हंव छाता पहाड़, तो यहाँ पे बेंदर मन ह बैठे हवय, बंदर मन ह। अब यहाँ पे स्पष्ट रूप से लिखे हवय कि छाता पहाड़ में नाम वगैरह नहीं लिखना ऐसे करके, लेकिन कुछ बेवकूफ़ व्यक्ति मन के वजह से यहाँ पूरा नाम लिख देथे। यहाँ पे लिखे सोनू ममता करके, तो अभी मैं दिखाहूँ। और यहाँ पे पहाड़ में नाम लिखना मना है, नाम लिखने वाले को 200 रुपये तक का जुर्माना, जूता चप्पल बाहर निकालें, है ना। अब यहाँ देखे कोई भी व्यक्ति ला कोई भी दिक्कत हो तो किसी भी व्यक्ति या बच्चे को घूमने, है ना, घूमने पर इस नंबर पर संपर्क करें। तो पूरा सुविधा दे हवय, आप मन ह ए नंबर में संपर्क कर सकथव अगर आप मन के बच्चा बच्चा या कोई व्यक्ति गुम होगे तब। ए बंदर मन ह एनी टाइम रहिथे इहाँ, चना वना खाते रहिथे, अगर देबे तो चना वना ले लेथे। तो मैं आप मन ला दिखावत हव, ए हरे छाता पहाड़। तो छाता पहाड़ में मूर्ख व्यक्ति मन का करथे कि ए देखो, ए पूरा ए जगह नाम लिखे हवय, गतिक राका, ठीक है। अउ मैं तोला बताए रहें ना, ये सोनू, ये ममता, तो पता नहीं ये नाम लिख के का मिलथे। अउ पूरा एमन म हर जगह का कहिथे नाम लिखे पाबे। अब इंकर मन के सोचे का मिलथे, तो अब मैं चल आगे अउ दिखात हूँ। जबकि नाम वगैरह एमा नहीं लिखना चाहिए, एकर जो सुंदरता हवय ओहा एमा नाम लिख के ओला खराब कर देथे। छाता पहाड़, जहाँ बाबा गुरु घासीदास जी ह धुनी रमाए रहिस, है ना, कितना कठोर तपस्या करे होही बाबा जी ह। अब ये मन ह नाम लिख के का साबित करना चाहत हे, तिही मन जाने। सुन तो, ये बेंदरा मन बहुत तंग करथे, कब छुट्टी ला तो। एकदम छोटे बच्चे हरे चल धरे हे ना वो। हाँ, खात हवे आराम से, खात हे बढ़िया आराम से। एक जाना नहीं गवावा है, सुने? हाँ। नहीं पाए बेटा, मार दी, चाप दी। चल। नहीं पाए, ऊपर माई है भाई, चाप दी। हाथ में धरेच का भांचा? नहीं धरे, मैं नहीं धरे। नहीं थे। अरे है ही नहीं तो काला धीर भैया। पैसा ल कैसे कर देव?